रखाईंदो आहे या उन जे किरदार में नरमी हूंदी आहे, उन जे मुआमलात में नरम मिज़ाजी हूंदी आहे, उन जे लेती लेती में नरम मिज़ाजी हूंदी आहे। हर लिहाज़ खां उन जे अंदरि अल्लाह ताला सख़्ती जे बजाए, गुस्से जे बजाए ऐं दुरुशरूई जे बजाए अल्लाह ताला उन में नरम मिज़ाजी पैदा फरमाए। तव्हां नरमी इख्तियार कयो। नरम मिजाजी इंसान जी अजीम आदतुनि मंझां हिकु सुहिणो ख़ुल्क़ आहे। अल्लाह ताला ख़ुदि क़ुरान मजीद में इरशाद फरमायो आहे, वक़ूलू लिन्नासि हुस्ना, हे इंसानो सभु माण्हुनि सां सुहिणो ॻाल्हाईंदा कयो। जॾहिं गुफ़्तगू कयो त क़ूलू लिन्नासि हुस्ना, सुहिणो ॻाल्हायो, नरम मिजाजी वारो ॻाल्हायो, सुठो ॻाल्हायो। अहिड़ी गुफ़्तगू न कयो जेका तव्हांजे शख़्सियत जे वक़ार खे विञाए छॾे, तव्हांजी हैसियत खे ख़तमु करे छॾे ऐं तव्हांजे लाइ बुरी निशानी बणिजी वञे। अल्लाह जे क़ुरान मोमिननि जूं निशानियूं बयानु कंदे फरमायो, वल काज़िमीनल ग़ैज़ वल आफ़ीन अनिन नास वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन। मोमिन उहे आहिनि जेके कावड़ खे खाई ॾींदा आहिनि, माण्हुनि खे माफ़ कंदा आहिनि ऐं इन नेकी करण वारनि सां अल्लाह ख़ुदि मोहब्बत फरमाए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ऐं अल्लाह ताला मदीने वारे साईं खे सबक़ ॾिनो त वजादिलहुम बिल्लती हिय अहसन, ऐं उन्हनि सां बहस कर अहिड़े अंदाज़ में जेको सुहिणो हुजे। असां पाण में बहस मुबाहिसो कंदा आहियूं कंहिं ॻाल्हि में, दुनिया या दीन जे मामले में। जॾहिं बहस मुबाहिसो कंदा आहियूं त उन जा नताइज उहे न निकिरंदा जेके असांजे लाइ फ़ाइदेमंद हुजनि। बेनतीजा गुफ़्तगू, बेसमर बहस मुबाहिसा, अहिड़ा बहस जंहिंमें झेड़ो बणिजी वञे, फसाद बणिजी वञे, ख़ुसूसन असांजे मौलवियुनि जे तबिके में इहा आदत आहे। अहिड़ी जॻह ते वञी पहुचंदा जंहिंजो सिर न पेर तां जो मामिलो वञी वेड़ ऐं झगड़े ताईं वञी पहुचे। अल्लाह जो क़ुरान थो फरमाए वजादिलहुम बिल्लती हिय अहसन। जॾहिं बहस मुबाहिसो कयो त अहिड़े अंदाज़ में कयो जेको झेड़े, फसाद ऐं अज़ियतनाक न हुजे, बल्कि सुहिणे अंदाज़ में हुजे जेको नतीजे कढण वारो हुजे। सुभान अल्लाह। अल्लाह ताला हज़रत सैयदना मूसा कलीमुल्लाह ऐं हज़रत सैयदना हारून अलैहिस्सलाम ॿ अल्लाह जा नबी आहिनि। साहिब शरीयत नबी आहे ऐं ॿियो हो अल्लाह जो नबी आहे हारून अलैहिस्सलाम। ॿई पैगंबर आहिनि। अल्लाह उन्हनि खे मोकिलियो त वञो फिरौन ॾे, फिरौन खे तबलीग कयो। हाणे उहो फिरौन अहिड़ो मलऊन हुयो जे खुदाई जी दावा कई हुई। अल्लाह जे मुक़ाबले में थी बीठो चए त मां अल्लाह आहियां, मां इलाह आहियां, मां वॾो इलाह आहियां, मां वॾो रब आहियां, माअज़ल्लाह अस्तग़फिरुल्लाह। उन मलऊन ॾे अल्लाह ताला नबियनि खे मोकिलियो त वञी उनखे नसीहत कयो। अल्लाह ताला सेखारे पियो। हज़रत मूसा कलीमुल्लाह जलाली वियो न त रब काइनात सेखारे थो इज़हबा इला फिरौन इन्नहु तग़ा। ओ मूसा, ओ हारून, ॿई ॼणा वञो, ॿई ॼणा फिरौन वटि वञो जेको सरकश थी वियो आहे। फ़क़ूलू लहू क़ौलन लय्यिनन लअल्लहु यतज़क्करु औ यख़्शा। मूसा, जेॾी महिल तूं उन सां ॻाल्हाई त नरमी सां ॻाल्हाइजांइ, क़ौलन लय्यिना, नरम मिज़ाजी सां ॻाल्हाइजांइ, गुस्से सां न ॻाल्हाइजांइ, हुनखे दड़को न ॾिजांइ त तूं काफ़िर थी वई। असांजा मुबल्लिग आहिनि न, कंहिंखे सम्झाईंदा ईअं माॻिया माण्हू जे अमल ताईं रूह खॼी वञे। हेड़ा तेड़ा तूं दाढ़ी नथो रखी, तूं हेड़ो ईअं, माण्हू चए दाढ़ी मुंहिंजी मर्ज़ी आहे, रखां न रखां, माण्हू जी दाढ़ी रखण ताईं दिलि खॼी वञे। सम्झो था, इहो मुबल्लिगनि जो कमु आहे न। असां वटि ईअं अहिड़े नमूने सां तबलीग कंदा आहिनि। क़ुरान थो सेखारे मूसा कलीमुल्लाह खे, अल्लाह थो सेखारे त फिरौन खे कीअं तबलीग कर। उन सां ॻाल्हाई त क़ौलन लय्यिना, नरम मिज़ाजी सां ॻाल्हाइजांइ। तुंहिंजी नरम मिज़ाजी सां मतां लअल्लहु यतज़क्करु औ यख़्शा, मतां नसीहत क़बूल करे, अल्लाह जो ज़िक्र करण वारो बणिजे, अल्लाह खां ॾिजण वारो बणिजी वञे। ऐं क़ौलुन मअरूफुन व मग़फ़िरतुन ख़ैरुम मिन सदक़तिन यतबउहा अज़न वल्लाहु गनियुन हलीम। ॿुधो त कंहिं बि साइल सां, जॾहिं तव्हां वटि को साइल अचे उन सां ॻाल्हायो त नरम ॻाल्हायो, दरगुज़र कयो। इहो नरम ॻाल्हाइण, दरगुज़र करण उन सदके खां वधीक भलो आहे जेका बाद में ईज़ा रसानी हूंदी आहे। माण्हू सदको ॾे, उन खां पोइ दड़को ॾे। हिकिड़े जी आदत हूंदी आहे फासिजी विया हुआ तव्हां मां, जहिड़े कंहिं में पिनण वारा थींदा हुआ दड़को ॾींदा।
कंहिंखे सदको ॾींदा त पोयां दड़को ॾींदा, हुनजी ईज़ा रसाई कंदा या हुनजे साईं मुंहिंजा अहसान जताईंदा। अलाह तो फरमाए इन खां उहा सदके खां, इन ख़ैरात खां, इन अल्लाह जी राह में माल ॾियण खां इहा ॻाल्हि भली आहे जो तव्हां सुठो ॻाल्हायो, नरम मिज़ाज ॻाल्हायो, अल्लाह तव्हांखे सदके खां वधीक अजर ऐं सवाब कंदा। रहमान जा पाना ज़मीन ते नरम मिज़ाजी सां हलंदा ऐं वैज़ा ख़ातबहुमुल जाहिलून क़ालू सलामा। को जाहिल, को झगड़ालू, को फसादी इंसान उन्हनि खे गॾिजे जंहिंमें नरमी न हुजे, तुर्शरूई हुजे, गुस्सेल इंसान मोमिननि सां मिलंदो आहे, उन चवंदा आहिनि बाबा अस्सलाम वालेकुम, तूं पंहिंजी जॻह ते ख़ुशि हुजे, असां फ़क़ीर पंहिंजी जाइ ते ख़ुशि आहियूं, अस्सलाम सलाम करे अॻियां हलिया वेंदा। जो क़ुर तरीक़ो सेखारियो आहे, जेको फसादी अचे उन फसादी सां तव्हां फसादी थींदो त जहिड़ो हुनजो कारो मुंहुं तहिड़ो तव्हां पंहिंजे मथे ते लठंदो, सम्झो था? ईअं न, तव्हां जॾहिं गुफ़्तगू कयो त तव्हां नरम मिज़ाजी सां ॻाल्हायो, साम्हूं वारो नरमी नथो ॾेखारे उनखे सलाम चई, उनखे चओ बाबा तुंहिंजो लॾो अलॻि आहे, असांजो लॾो मदीने वारे साईं जी मोहबत वारो। सुभान अल्लाह। ऐं साईं करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जो फरमान आहे त तुहर्रमुन नार अला कुल्लि हय्यिन लय्यिन सहलिन करीब। हर नरम मिजाज, नरमी कंदड़, नरम आदत वारे माण्हुनि खे अल्लाह ताला जल्दी जहन्नम जी बाहि खां आज़ाद करे छॾींदो। मामूली ॻाल्हि न आहे इहा नरम मिजाजी, मामूली ॻाल्हि न आहे। जंहिंजी उमिरि ढलंदी आहे न त माण्हू में गुस्सो घणो अची वेंदो आहे, कावड़ घणी अची वेंदी आहे। अल्लाह जो हबीब तो फरमाए गुस्से करण सां, सख़्ती करण सां तव्हांखे जन्नत न मिलंदी। तुहरमुन नार अला कुल्लि हय्यिन लय्यिन। हर नरम मिजाज, नरमी वारी आदत रखण वारे जे लाइ अल्लाह ताला जहन्नम खां निजात जो चिठो ऐं आज़ादी जो सर्टिफिकेट ॾींदो। इन शर्र रिआई हुतमत फ़इय्याका अन तकून मिनहुम। मदीने वारे साईं फरमाए बेशक अमीरन मां बुरो इंसान उहो आहे जेको माण्हुनि ते सख़्ती करण वारो। उहिदे ते वेंदा, पैसे वारा थींदा, पोइ हरू पिया नौकरनि खे दाबो ॾींदा, हुनखे घटि वधि ॻाल्हाईंदा। ॾिसंदा आहियो न ऑफिसरनि जा कम, ईअं ॻाल्हाईंदा ॼण लहे उभरे उन्हनि ते तो फिरौन थी वेही रहंदा आहिनि। इहे ऑफिसर ख़ुदा जा पाना सदाईं कुर्सी कोन हूंदी तव्हां वटि। अल्लाह ताला तव्हांखे जेकॾहिं अमीरी ॾिनी आहे, उहिदो ॾिनो आहे त नरमी इख्तियार कयो। नबी साईं फरमायो इहे बुरा इंसान आहिनि, पोइ तूं पंहिंजो पाण खे उन्हनि खां बचा, मतां तूं उन्हनि अमीरनि वारियूं आदतुनि अपनाइण वारो थी वञी जेके डामेश पाई ॾेखारींदा आहिनि, सख़्ती ॾेखारींदा आहिनि। तव्हां उन्हनि मां न थीजो, तव्हां मुंहिंजा उम्मती आहियो, नरम मिज़ाज बणिजी ॾेखारियो। ऐं साईं करीमन फरमायो, सही मुस्लिम शरीफ़ जी हदीस आहे, मन युहरमिर रिफ़्क़ युहरमिल ख़ैर। जेको माण्हू नरमी खां महरूम रहिजी वियो उहो ख़ैर खां महरूम रहिजी वियो। असर नमाज़ तव्हांखे ख़ैर जे बारे में ॿुधायो न, ख़ैर कीअं मिलंदो, भलाई कीअं नसीब थींदी, ख़ैर चङाई कीअं मिलंदी। जॾहिं तव्हां पंहिंजी तबियत में नरम मिज़ाजी पैदा कंदो, अल्लाह ताला तव्हांखे हर जाइ ते ख़ैर ई ख़ैर अता फरमाए। पंहिंजनि सां कावड़िया वेठा, पर्यावरण सां कावड़िया, पुराणा वफ़ादार साथी थोरी का ग़लती करे उन ते कावड़िया वेठा हुजनि, इहा का भलाई आहे, इहा का मोमिननि जी निशानी आहे। जेतिरो माण्हू वॾो थींदो आहे, जेतिरो माण्हू खे वॾो उहिदो मिले, उनखे ओतिरी वॾी नरमी इख्तियार करणु ज़रूरी हूंदी आहे। न त जमातूं टुटी वेंदियूं, न त साथी विछड़ी वेंदा, न त यार दोस्त अलॻि थी वेंदा। अल्लाह ताला मदीने वारे साईं खे फरमायो, महबूब मूं अल्लाह तोखे नरम मिज़ाज बणायो आहे, तोखे नरम मिज़ाज बणायो आहे। जेकॾहिं तूं सख़्त रूह हुजी हा, तुर्श रूह हुजी हा, कावड़ील हुजी हा, ते तुंहिंजा उम्मती तोखां जुदा थी वञनि हा, परे थी वञनि हा। वरी अल्लाह अमर फरमायो, महबूब पंहिंजे मोहब्बत जूं खंभड़ाटियूं पंहिंजे उम्मतनि जे लाइ बखे। इन आयत ते मुंहिंजे दिलबर नबी वरी ईअं अमल करे ॾेखारियो जो दुश्मन बि ईंदा हुया त महबूब उन्हनि खे बि प्यार ॾींदा हुया, उन्हनि सां शफ़क़त फरमाईंदा हुया। को वॾो ज़ुल्म करण वारो बि ईंदो हुयो न, महबूब वटि हेकर पेश पवे, साईं जन हुन जी सॼी ज़िंदगी जूं जेके कमियूं कोताहियूं, जेके जफ़ाऊं हूंदियूं, से विसारे अल्लाह ख़ातिर हुनखे बख़्शे माफ़ करे छॾे। या दोस्तों, हबीबन करीमन फरमायो त इन्नल्लाह रफ़ीक़ुन युहिब्बुर रिफ़्क़ फ़िल अम्रि कुल्लिही। अल्लाह ताला नरमी करण वारो आहे, अल्लाह नरमी करण वारो आहे।
नरमी करण वारन सा अल्लाह ताला नरमी फरमाइंदो है। जेके नरमी कन पंहिंजे मामलात में नरमी कंदा आहिनि अल्लाह उन्हनि खे पसंद कंदो आहे, उन्हनि सां मोहब्बत फरमाइंदो आहे। सख्त रूह न थियो, तुर्श रूह न थियो, झेड़ेकार न थियो, फसादी न थियो। को ॻाल्हाए तो उनजो मुंहुं रोड़े वठो, को दड़के सां ॻाल्हाइण, गुस्से सां ॻाल्हाइण, बुरो ॻाल्हाइण। नरमी सां ॻाल्हायो, नरम मिजाजी वारा थी वञो, आदत में नरमी पैदा कयो। अल्लाह ताला जे हबीब फरमायो रब तव्हांजी ज़िंदगी ख़ैर सां भरे छॾींदो। अल्लाह असांखे बुरियुनि आदतुनि खां बचाए, रब असांखे सख़्ती खां बचाए, नरम मिजाजी वारी आदत नसीब फरमाए। اللهم صل على يا मुस्तफा। الله آمين الله آمين الله آمين